नाज़रीन, बदीन ज़िले अंदर जानवरनि में पखेड़ियल बीमारी ख़तरनाक सूरत हाल इख्तियार करे वई आहे। वधीक तफ़सील ॾिसूं था अली मोहम्मद शाहानी जी हिन रिपोर्ट में। नाज़रीन, सिंध जे लाड़ वारे इलाइक़े बदीन में थरपारकर खां ईंदड़ हज़ारी जानवर गाय माल में लंपी स्किन डिज़ीज़ चमड़ी जी बीमारी ख़तरनाक सूरत हाल अख्तियार करे वई आहे। चौपायो माल गऊं रखंदड़ भाग्यन मूजिब त हिक खां ॿिए जानवर ताईं फैलजंदड़ हिन वायरस ते कंट्रोल न करण करे केतिरियूं क़ीमती ढगियूं मौत जो खाज बणिजी रहियूं आहिनि, जंहिं करे भाग्यन में इंतहाई घणी मायूसी पखिड़िजी वई आहे। उन हवाले सां थरपार करे बदीन में चौपायो माल गऊं रखंदड़ भाग्यन तोड़े लायो स्टाक खाते जे वेटरनरी डॉक्टर धरती टीवी न्यूज़ सां पंहिंजा वीचार कुछ हिन रीत वढिया आहिनि। ही बीमारी ख़ास तौर ते जेके थर खां ढगियूं अचनि पियूं ॿाहिरि खां जेके अचनि था माल उन ई में इहा बीमारी पखड़ंदड़ बीमारी आहे या पखड़ी आहे। छो त हीअ बीमारी अहिड़ी आहे, इन जी वैक्सीन त अञा ताईं असां वटि सिंध में या पाकिस्तान में मुंहिंजे ख़्याल में शायदि कोन अची सघी आहे। ऐं असांजी सिंध गवर्नमेंट खे इहा ई गुज़ारिश आहे, अपील आहे त बराए महिरबानी जल्द खां जल्द जेको आहे इन वैक्सीन खे हिते मुहैया कयो वञे त जीअं असांजा जेके मालबंद माण्हू आहिनि उहे पंहिंजे जानवरनि खे वैक्सीन कराए सघनि ऐं इन बीमारी मां जान छॾाइनि। अञा ताईं असांखे 4-5 महीना थिया आहिनि पर अञा ताईं बीमारी कोन थी टुटे। उन खां पोइ ॿिया ॾस असां ॿाराड़ीअ जा बि जाम कया आहिनि ऐं डॉक्टर वैक्सीनूं भई तयार ऐं जाम कयूं आहिनि, पर उन में अञा फ़र्क़ु कोन्हे। असांखे का वैक्सीन अहिड़ी मिले गवर्नमेंट जे तरफ़ां जेको हिन ते बीमारी ते कंट्रोल थिए। थरपारकर खां जेका वसकारे खां पोइ हज़ारनि बल्कि लखनि जी तइदाद में जेके जानवर आहिनि, ख़ासि तौर ते ढगियूं, उहे असांजे ज़िले बदीन में अचनि थियूं। त हाणे जीअं ही वबा पखड़ी आहे त मां सम्झां थो जेकॾहिं इन ते भाॻियुनि जे तरफ़ां उन्हनि जे बीमार जानवरनि खे अलॻि करणु ऐं उन्हनि ते मच्छरदानियूं न लॻाइण वारी जेका सूरत हाल ॾिसूं पिया, जेकॾहिं इहा ईअं ई बरक़रार रही त लखनि जी तइदाद में जानवरनि में मुब्तला थींदा ऐं नुक़सानु थींदो। नाज़रीन, चौपायो माल ढगियूं रखंदड़ मालवंद मारूड़नि मूजिब त ज़राअत खां पोइ बैंक जेतिरो कमु ॾींदड़ चौपायो माल गऊं ई आहिनि, जिन मां वॾी उपत मिलण करे मालवंद माण्हुनि जो गुज़र सफ़र उन्हनि जानवर ते हुजे थो। पर हिन वक़्तु हिन ख़तरनाक चमड़ी जी बीमारी में मुब्तला जानवर जो वक़्त सिर इलाज न करण करे जानवर बेदर्दी सां मरी रहिया आहिनि, जंहिं करे सिंध सरकार खे फौरी विचड़ंदड़ बीमारी लाइ तुरत कदम खणी वैक्सीन कराए वधीक बीमारी में मरंदड़ जानवर खे बचायो वञे। ॿिए तरफ़ लायो स्टाक खाते जे वेटरनरी डॉक्टर मूजिब त मालवंद माण्हुनि खे अहिड़ा जानवर जेके चमड़ी जी बीमारी मुब्तला आहिनि उन्हनि खे ॿियनि जानवरनि खां अलॻि रखियो वञे त जीअं उहा बीमारी ॿियनि जानवरनि ताईं पहुची न सघे। कैमरामैन ग़ुलाम हुसैन चावड़ो सां गॾु अली मोहम्मद शाहानी, धरती न्यूज़, बदीन।